أفواه تشرب من وحي الرحمن وربك يمنحها شهدا وحفاوى فتزيد ورودا وتلاوى وتراها عين الرحمن أفواه تشرب من وحي. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. चूँकि पतमें दोन त्रेन दरसन मज पढ़ान कलाम क्या गो कलाम अत कस कस्म तो अस पढ़ा ओतर कि अत मज बाज़ औक़ात आसान कलाम खबरी कुछ सात इंशाई तो पढ़ा ओतर खबर कत वन इंशा कत वन तो ब्याक तकसीम सह गो अल हकीकत वल मजाज यानी लफ्ज़ बाज़ औक़ात हकीकतस पे महमूल आसन कुन सात ये मजाजस पे महमूल बाज़ औक़ात कुनि लफ्ज़स मजाजी माने नुन सह ज़्यादा असल तो बाज़ औक़ात हकीकी माने आसन नुन मगर वन मजाजी माने हेको न हंगत मंगे नित कह यीतिस काल तथ क्या करायन आसन यीतिस काल तथ क्या अलामात आसन तेली हेको तम चीज़ पढ़ पतम दरस मज सारी ठीक आज पढ़ो बे मजाज पे क्या गई जो दरस मिस ये मज वल मजाज हुवल लफ्जुल मुस्तअमल फी गैरि मा वुदिअ लहु मजाज वन तथ लफ्ज़स युस तमि माने खतर इस्तेमाल गोमुत युस न तमि खतर कह युस न असली तमि खतर यानी कह लफ्ज़ इस्तेमाल गसन तमि माने खतर कि हकीकी पे सह तथ मज फिट गसन कह मगर इस्तेमाल करान मिसल असदुन लिर्रजुल शुजा मसलन कर बहादुर इंसान खतर लफ्ज़ असद इस्तेमाल लफ्ज़ शेर इस्तेमाल ये वन शेर कश्मीर है ना शेर कश्मीर गो कश्मीर सह मगर तत मुराद जंगली सह कह तत मुराद अख नफर यमिस मज क्या खसाइल यम सह मान फ़खरज बिकौलिना अल मुस्तअमल अल मुहमल फला युसम्मा हकीकतन वला मजाजन दपन अमि मज द्राव लफ्ज़ मुहमल यानी मुहमल गो सह लफ्ज़ इस लुको त्रोमुत लुको सह इस्तेमाल गसन कुनी चीज़ मज ना हकीकत मज ना मजाज मज गो यह लफ्ज़ वह कुनी जाए इस्तेमाल करन न करो न अनहोन कुन जाए इस्तेमाल क्या लफ्ज़ मतरूक मुहमल लफ्ज़ व खरज बिकौलिना फी गैरि मा वुदिअ लहु अल हकीका दपन ये मज द्राव फी गैरि मा वुदिअ लहु युस वोन अमि मज द्राय हकीकत नेबर यानी अगर कह लफ्ज़ हकीकतस पे इस्तेमाल कर सह करोन हकीकतस पे इस्तेमाल तो तम मज द्राव मजाज नेबर तम सात निमो मजाजी माने ये हकीकी माने नुन तत निमो मजाजी माने ये मजाजी माने नुन जरूरी तत निमो हकीकत माने कह तो यहाँ पढ़ो तेज तेज क्या पढ़मुत वला यजूज़ु हमलुल लफ्ज़ अला मजाजी इल्ला बिदलील सहीहिन यमनउ मिन इरादतिल हकीका वहुवा मा युसम्मा फिल इल्मिल बयानी बिल करीना दपन छुन जायज़ कि अस निमोहन कह लफ्ज़ मजाजी मानस मज मगर दलील सही के वल मगर अस निमोहन सह सही दलील मुताबिक यानी यदि सही दलील आस निशन तेली निमोहन अस मजाजी मानस मज सह लफ्ज़ ठीक तो वहुवा मा युसम्मा फी इल्मिल बयानी बिल करीना यानी इल्म बयान इल्म बयानस मज तथ वन करीना यानी अगर कह लफ्ज़ निमोहन हकीकी माना पे तुलहन करो मजाजी मानस मज इस्तेमाल मगर तथ गि करीन सत क्या करीन मतलब गो कि अगर शख्सस वोन असद अगर शख्स वोन शेर अमिस मज करीन मौजूद यानी अमिस मज गि सिफत मौजूद मतलब यहाँ तो आवाज़ मज सहस हूँ यहाँ तो पन्निस जुस्तस मज सहस हूँ यहाँ तो कुन शक्ल मज सहस हूँ क्या न क्या गि इलाका इस अमिस मे चाहे हम पन शायद कि तो यह गि वयुश्तरतु लिस्सिहति इस्तेमाल लफ्ज़ फी मजाजी वजूद इर्तिबात बैनुल माना अल हकीकी वल मजाजी दपन शरत कि अगर इस्तेमाल करहन कह लफ्ज़ मजाजस मज तथ मज गि माने
حقیٖقی معنیَس منٛز تہٕ مجٲزی معنیَس منٛز گژھِ اکھ ربط آسُن جوڑ دِنٕچ صلٲحیت گژھِ آسٕنۍ اَسہِ یِمن دۄن اَندر ربط گوٚو یِہوے مثلاً کٲنٛسہِ شخصس چھِ آواز سٕہس ہِش یہِ چھُ ہوٚتہِ رلان سٕہس ہیوٗ مگر ییٚتہِ چھُنہٕ یہِ سٕہہ واقعی کینٛہہ مگر آواز چھِ أمۍ سُنٛد یا تُلہٕ تراو چھُ أمۍ سُنٛد سُہ چھُ سٕہس ہِش ییٚلہِ گرجن چھُ یہِ چھُ سٕہہ سٕنٛدۍ پٲٹھۍ گرجن یہِ چھُ ربط یِمن حقیٖقی معنیَس منٛز تہٕ مجٲزی معنیَس منٛز اچھا والمجازی لیصح التعبیر عنه وهو ما يسمى في علم البيان بالعلاقة والعلاقة إما أن تكون مشابهة أو غيرها دَپان علمِ بیانَس منٛز چھِ اَتھ وَنان علاقہ یعنی تعلق ربط پانہٕ ؤنۍ یِمن دۄن درمیان گژھِ فإن كانت المشابهة سُميت تجوز استعارة دَپان اگر ہسا دۄن چیٖزن درمیان مُشابہت ٲس کیٛاہ ٲس کُنہِ چیٖزس منٛز مُشابہت ٲس مثلاً سٕہس درمیان تہٕ نفرس درمیان چھِ مُشابہت آوازِ منٛز چھُنہ اَتھ مجازس ونو أسۍ استعارہ کیٛاہ ونو استعارہ ونو أسۍ اَتھ چھِ ونان علمِ بیانس منٛز استعارہ وَنیو مےٚ تۄہہِ پٔتمِس درسس منٛز کہِ استعارہ چھُ ونان وۄزُم ہیوٚن کانٛہہ لفظ پتہٕ کرُن کُنہِ منٛز استعمال یِتھ پٲٹھۍ أسۍ گریلوٗ زندگی انٛدر چھِ کٲنٛسہِ شخصس ہٮ۪وان مطلب بیٖلچہِ چھِ ہٮ۪وان کٲنٛسہِ گرِ پتہٕ چھِ کران پانہٕ استعمال حالانکہِ سُہ چھُنہٕ سون آسان کینٛہہ مگر أسۍ چھِ سُہ پننہِ کامہِ منٛز کران استعمال اَتھ چھِ ونان استعارہ وۄزُم ہیوٚن کانٛہہ چیٖز یِتھٕے پٲٹھۍ چھِ أسۍ لفظِ اسد ہٮ۪وان وۄزُم أسۍ چھِ کران سُہ انسان سٕنٛدِ خٲطرٕ استعمال تہٕ اَتھ چھِ ونان استعارہ یہِ استعارہ گژھِ تیٚلہِ ییٚلہِ مُشابہت آسہِ حقیٖقی معنیَس منٛز تہٕ مجٲزی معنیَس منٛز اچھا قد تجوز بلفظ اسد عن الرجل الشجاع وإن كانت غير المشابهة سُميت تجوز مجازا مرسل دَپان اگر ہسا مُشابہت آسہِ نہٕ کینٛہہ مُشابہت آسہِ نہٕ تیٚلہِ چھِ ونان تتھ مجازِ مرسل إن كانت تجوز في الكلمات اگر کلماتن منٛز مجاز آسہِ تجوز آسہِ اَسہِ تجوز مطلب گوٚو مجاز بناوُن کانٛہہ چیٖز چھُنہ ٹھیٖک اگر ہسا تجوز آسہِ مجاز بناوُن آسہِ کلماتن منٛز یعنی اَسہِ چھِ کلماتن منٛز مجٲزی معنی نِوان تیٚلہِ ونو تتھ یہِ ہسا یہِ مجازِ مرسل اگر اسنادس منٛز آسہِ یعنی نسبت کرنس منٛز آسہِ تیٚلہِ ونو تتھ مجازِ عقلی وۄنۍ دِ یہِ مثال اَسہِ مجازِ مرسل کیٛاہ گوٚو مجازِ مثال ذالِکَ فی المجازِ المرسل ان تکوٗنہ رأینا المطر فکلمۃ المطر مجاز عن العشب والتجوز بالکلمہ مجازِ مرسلٕچ مثال چھِ کہِ اگر کانٛہہ شخص وَنہِ دپہِ ہے مےٚ ہسا کھیٛاونٲے پنٕنۍ چاروٲے بٲرِش کیٛاہ کھیٛاونٲیِم یعنی میں نے ان کو بارش میں چرایا رأینا کیٛاہ گوٚو چرایا مطر کیٛاہ گوٚو روٗد یعنی مےٚ ہسا کھیٛاونٲے پنٕنۍ چاروٲے یا پنٕنۍ تیٖرۍ کھیٛاونٲے مےٚ بٲرِش مگر بٲرِش ما چھُ کانٛہہ کھٮ۪وان تٔمۍ سُنٛد مطلب چھُ آسان کہِ رأینا المطر مطلب گوٚو بٲرشہِ سۭتۍ ہسا کھوٚت گاسہٕ سُہ گاسہٕ ہسا کھیٛاونٲے مےٚ چاروٲے یہِ چھُ استعمالس منٛز یِوان یِتھ پٲٹھۍ فکلمۃ المطر مجاز عن العشب فالتجوز بالکلمہ دَپان ییٚتٮ۪تھ چھُ عشبہٕ بدل مطر آمُت استعمال کرنہٕ عشب چھُ ونان گاسس سبٕز گاسس یُس کھٮ۪وان چھُ چاروٲے تہٕ یتھ چھِ ونان مطر گوٚو بارش مگر وۄنۍ چھُ ونان وول ونان دپان مےٚ ہسا کھٮ۪ونٲے تِم بٲرِش مگر معنی چھُ تٔمۍ سُنٛد آسان مےٚ ہسا کھٮ۪ونٲے تِم گاسہٕ تہٕ اتٮ۪تھ چھُ أکِس کلمس منٛز مجٲزی معنی آمُت استعمال کرنہٕ کلمس منٛز اتھ کلمس چھِ ونان اتھ چھِ ونان مجازِ مرسل اتھ تجوزس چھِ اتھ مجاز بناونس چھِ ونان مجازِ مرسل وۄنۍ چھُ بیاکھ قٕسم مجازِ عقلی یس منٛز چھُ ان تقوٗلہ انبت المطر العشب دپان اگر ہسا ژٕ ونکھ دپان ہے بٲرشہِ سۭتۍ کھوٚت گاسہٕ بٲرِش پیٚیہِ گاسہٕ کھوٚت یہِ چھِ أسۍ آز تہِ وٕچھان آز چھِ بٲرشٕے یوت پیٚوان فل کلماتُ کُلُہا یُرادُ بِہا حقیٖقتن معناہا لاکِن اسناد الامبات الی المطر مجازُن دپان اتٮ۪تھ چھُ اسہِ باسان کہِ یہِ چھُ سورُے حقیٖقی معنی چھُنہ أسۍ تہِ چھِ ونان پننہِ کٲشرِس منٛز أسۍ چھِ دپان ہے بٲرِش پیٚو بٲرشہِ سۭتۍ کھوٚت گاسہٕ مگر حقیٖقی معنی چھُنہٕ یہِ حقیٖقتس منٛز چھُ اصلی کہِ گاسہٕ کھالن وول چھُ اللہ تعالیٰ بٲرِش تراون وول چھُ اللہ تعالیٰ بٲرِش چھنہٕ گاسہٕ کھالان پانہٕ کینٛہہ یہِ ییٚتہِ تانۍ اللہ تعالیٰ کھالہِ مگر أسۍ کیٛاہ چھِ ونان
नस्बत करन अमि कामि हज नस्बत करन गैरुल्लाहस कुनत नस्बत करन अल्लाह ताला वरै कत कुनत क्या यह अमुक सबब बारिश अमुक सबब तेली वन मगर यह माने हकीकी पे निवन क्या यह मजाजी मानिस गो अगर वनो तो कुछ सात है बारिश सत घास मगर अंदर किन गन पता कि हकीकी माने यह क्या यह मजाजी माने यह इसनाद अत गसन अकिस तिथिस चीज़स कुनत क्या वन यह नस्बत करन अल्लाह ताला वरै बदल कुन चीज़स कुनत अत वन मजाज अकली वमिनल मजाजिल मुरसल अतजवुज़ बिज़ियादा व तजवुज़ बिल हज़्फ वन अत पे असली सबक पनुन वालेकुम सलाम कुछ कथ वरै करू तुम किताब तो सोदे लगे तुम वमिनल मजाजिल मुरसल अतजवुज़ बिज़ियादा व तजवुज़ बिल हज़्फ मजाज मुरसलस मज ना तुम करो अथि फिलहाल अम करो तुम गांगल कहें वमिनल मजाजिल मुरसल अतजवुज़ बिज़ियादा व तजवुज़ बिल हज़्फ दपन मजाज मुरसल थो तुम जहनस में कत वन ये मुशाबह दपन मजाज मुरसलस मज कस्मा यह कि मजाज बिज़ियादा बे मजाज बिल हज़्फ मसलू लिल मजाज बिज़ियादा बिक़ौलिही ताला लैसा कमिस्लिही शै फ़क़ालू इन्नल काफ़ ज़ाइदतुन लितअकीद नफ़ील मिसल अनिल्लाहि ताला दपन अत हसा ज़्यादती अकि हरफच गमच यह अरबस मज मशहूर कि तम हरफ ज्यादा कर जबान हज खूबसूरती मूजूब ताकि जबान हुंद हुस्न रोज बरकरार नत वन लैसा मिसलुहु शैउन नत वन असली लैसा मिसलुहु मगर क्या वन मजाज मजाज अल हकीकत वल तुम करो मजाज पे पोड़ नो आज क्या गई ना मिस सबक मजाज बिज़ियादस मज आव लैसा कमिस्लिही शै फ़क़ालू इन्नल काफ़ ज़ाइदतुन दपन यमो हसा वोन अहले ज़ुबानो वोन दोप कैफ अत कमिस्लिही यह कैफ ज़ायद यह कम खतर लिताकीद नफ़ील मिसल अनिल्लाहि ताला यानी यह ताकीद खतर आमुत इस्तेमाल कर कि अल्लाह ताला नसा अल्लाह ताला हू कहीं यह ताकीद खतर इस्तेमाल आमुत कर बे हज़फ त गसन तथ मज मजाज गसन मसन कलम यी हज़फ कर कलम यी हज़फ कर तो अत मज ये मिसाल व मिसालुल मजाज बिल हज़फ कौलुहु तआला वस्अलिल क़र्यह यह सूरह यूसुफस अंदर आयत नंबर 22 अत मज हज़रत याकूब सन्द तिम नेची यम जन पन्निस मालिस वनान दपन कि वस्अलिल क़र्यत अल्लती कुन्ना फीहा वल ईर अल्लती अक़बलनाहा ना वन हज़रत यूसुफ अगर तुम सानिस वनस में शक गो गामस पृछो तुम क्या तो बे पन्नि ज़बान मज वन कि हे अगर सोन यिख पृछक तत गामस मे मुतलिक गाम क्या गाम इंसान गाम इंसान असली मुराद इस अल अहलल क़र्यह यानी अहल हज़फ मगर यह सोद समझ यह प्रत कुन ज़बान में इस्तेमाल गसन ना तुम पृछो तत गामस मे मुतलिक फ़हुज़िफ़त अहलु मजाज़न यानी लफ्ज़ अहल या हज़फ कर मजाजी तौर पर वलिल मजाज अनवाउन कसीरा मज़कूरा फ़ी इल्मिल बयान दपन मजाज़ बे क्या माने यम इल्म बयानस में आमिच ज़िक्र कर व इन्नमा ज़ुकिरा तर्फ़ु मिनल हक़ीक़त वल मजाज फ़ी उसूलिल फ़िक्र लिअन्न दलालतुल अल्फ़ाज़ इम्मा हक़ीक़तन व इम्मा मजाज दपन ये हसा आय उसूल फ़िक़स मज हक़ीक़तस मज या मजाज़स मज क्या तरफ क्या अतराफ आए बयान कर हालांकि यमन हुंद बयान गोस आसन इल्म बयानस मज मगर ये क्या आव यह उसूल फ़िक़स में बयान कर क्या नुसूसन मज क्या अल्फाज आसन तिमन अल्फाजन बाज़ अवकात हकीकी माने पेवन नुन बाज़ अवकात पेवन मजाजी माने नुन इसलिए ये ज़रूरत कि गो यम चीज़ जान फ़उहतीज या फ़हतुतीज इला मारिफति कुल्लि मिनहुमा व हुक्मिही दपन इसलिए पे ज़रूरत
کہ أسۍ زانو حقیٖقتٕچ معرفت گژھِ اَسہِ آسٕنۍ اَمِکۍ اقسام مجازٕکۍ معرفت گژھِ آسٕنۍ اَمِکۍ اقسام وغیرہ اَمیُک ربط کیاہ گژھِ حقیٖقی معنیَس منٛز تہٕ مجٲزی معنیَس منٛز کیاہ ربط گژھِ آسُن تَتھ پٮ۪ٹھ گژھِ اِنسانَس تھوڑا علم آسُن تاکہِ سُہ گژھِ نہٕ پگاہ گُمراہ کینٛہہ اگر سُہ پگاہ نِیہِ کُنہِ معنیَس کُنہِ آیتِ قرآنَس نی سُہ مجٲزی معنی تَتھ آسہِ حقیٖقی معنی کُنہِ جایہِ نی حقیٖقی معنی تَتھ سُہ نی مجٲزی معنی چھُنہ یِتھ پٲٹھۍ کینٛہہ لُکھ چھِ دَپان ہے نٮ۪ماز گٔے نہٕ نٮ۪ماز نسا گٔے نہٕ یہِ نٮ۪ماز ہسا گٔے سُہ ہسا گٔے بدلٕے سُہ چھُ بدلٕے چیٖزا اکھ نٮ۪ماز چھُنہ اَتٮ۪تھ چھُ اِنسان گُمراہ ہٮ۪کان گٔژھِتھ تہٕ أسۍ پَکو برونٛٹھ کُنَتھ الامر أسۍ پَرو الامرُ قولٌ یتضمن طلب الفعل على وجه الاستعلاء مثل واقیموا الصلاة وآتوا الزکاة دَپان امر چھِ أسۍ بوزان اکثر امرُک معنے چھِ أسۍ اکثر ذہنس اندر کہِ امر ہسا گوٚو کٲنٛسہِ حُکُم کرُن چھُنہ مگر ییٚتٮ۪تھ وٕچھو أسۍ اصوٗلِ فِقہ چھِ یہِ چھِ گژھان ییٚکیٛاہ گژھان چھُ تُہۍ تھٲیِو وۄنۍ یِہوے تہٕ وۄنۍ پتہٕ کٔرِو تُہۍ پانہٕ ؤنۍ شیر قولٌ یتضمن طلب الفعل على وجه الاستعلاء یہِ چھُ سُہ کلام سُہ قول یتھ منٛز فعل یی طلب کرنہٕ یعنی کانٛہہ ایکشن یی طلب کرنہٕ کٲنٛسہِ شخصس نِش مگر علا وجہ الاستعلاء استعلاء گوٚو بُلندی استعلاء کیاہ گوٚو بُلندی یعنی کانٛہہ بُلند مرتبُک شخص دِیہِ پننِس ادنا درجہٕ کِس نفرس کانٛہہ آرڈر اتھ چھِ ونان امر اتھ چھِ ونان مثلاً اُستاد دی طالبہِ علمس کانٛہہ دپٮ۪س ہے کڑ سا کاپی نٮ۪بر کڑ سا کِتاب چھُنہ ان سا مےٚ تریشہِ گِلاس یہِ چھُ امر أتھۍ ونو أسۍ امر یتضمن طلب الفعل على وجه الاستعلاء یعنی बुलंद मर्तबा होने के नाते किसी के मतलब पास बुलंद मर्तबा है और वो उस बुलंद मर्तबे को इस्तेमाल करेगा और अपने से अदना दर्जे के आदमी को कुछ कहेगा कुछ कोई ऑर्डर देगा हुक्म देगा जैसे व अकीमुस्सलात व आतुज़्ज़कात वहीं जिसमें ये मिसाल नफर सन्स मगर ये वह अल्लाह ताला दिवन बंदन अल्लाह ताला आला अल्लाह ताला साहिब इस्तिअला छुना अल्लाह ताला बुलंद मरतब सह दिवन पन्न बंदन हुक्म दपान अकीमुस्सलात व आतुज़्ज़कात नमाज करियो कायम कूलू लिन्नासि हुस्ना कत्या अहकाम यम जन अल्लाह ताला अस बंदन दिवन अदना सह आला ठीक यह गो हुक्म फ़खरज बिक़ौलिना क़ौलुन अल इशारा फला तुसम्मा अमरन व इन अफादत माना दपन यम सात वोन कौलुन यानी अमर किस तारीफस मज वोन कौलुन गो अत द्राव इशार नबर इशार छुन अत मज कौलस मज यिवान मसन बह जन वनो तुह यिथ पठन बह जन वन तुह ज़ वोचक थोद मगर कौल आर्डर छुन यह कह अत तो हथ फर्क वारिया दपान अत हसा द्राव इशार नबर फला तुसम्मा अमरन व इन अफादत माना दपान अगर यह मानवी तौर फायदे दिवान अमिक मगर यह अमर छुन यह कह व खरज बिक़ौलिना तलबुल फ़िअल यानी कह चीज़ तलब कर मसलन बह वनो तुह त्रेश गिलास अनिव सा तुह बह वनो तुह दिसा कलम मे युकन दिसा पेंसिल मे युकन बह तुह नश कह चीज़ तलब कर अमि मज कुछ चीज़ द्राव नबर अमि मज द्राव नबर नहय लिअन्नहु तलब तर्क दपान नहय वन तलब तर्कस यानी बह तुह नश यसान कि तुह करियो न फलान चीज़ कह तुम मज कह शख्स दरसस मज मसल चिट्ठ लेखन या कह चीज़ करान या गैर काम करान सह हे यह कर कह गो यह अमर मज नेरान नबर वल मुराद बिल फ़िअल अल ईजाद दपान फ़िअलस नश क्या मुराद ये फ़िअलस नश मुराद कह काम वजूदस मज अन ईजाद गो ना ईजाद कर मतलब कह चीज़ वजूदस मज अन मसलन त्रेश गिलास ओसुई नहीं मे वोनो तुह त्रेश गिलास अनिव सा तुह त्रेश गिलास वोत यो तथ गिलास वोत आब वोत ना यह गो ईजाद यह बनो ये मौजूद तलबुल ईजाद अल ईजाद फयशमलुल कौल अल मामूर बिही दपान अत मज सपदो वह सह कौल यमुक हुक्म दित
मामूर बिही गो यम चीज़ुक अस हुकुम दित अत मज सपदो वह सू चीज़ यानी फेल वह सू चीज़ पे कम वो तलबुल फेल यानी कह एक्शन तलब कर मुखातबस नश अदना आस दर्ज वसित आस तो तम पे ग तथ फेलस वनो कि यह हसा ग ईजाद ये ईजाद गो इस यह कौल यमुक हुकुम आव दिन यह बनो वह अत मामूर बिही वखरज बिकौलिना अला वजहिल इस्तिअला अल इल्तिमास व दुआ व गैरिहिमा मिम्मा युस्तफादु मिन सीगतिल अम्रि बिल कराइन दपन युस जन अस वोन अला वजहिल इस्तिअलाहस मज वारियाह चीज नेबर नेरान तथ मज नेरान इल्तिमास नेबर तथ मज नेरान यह सा यह दुआ नेबर तथ मज नेरान इल्तिमास गई गुजारिश मगर यह वन मे सोरे इल्तिमास कथ वनो दुआ कथ वनो वो बज़ाहिर सारी हुक्म वन रबस दपान रब्बना हब लना मिन अज़वाजिना ए परवरदिगारा मे कर अता मगर रबस हुक्म दिवान मा आला तो सह अदना नौज बिल्ला मा गो अत बन पे यह दुआ ये सात अदना सद तरफा हुक्म आला सह बन दुआ सह बन दुआ सह बन हुक्म सह बन अमरा इल्तिमास गो युस बराबर कर बराबर वालिस हुकुम मसलन तुम बराबर तुम तालिब इल्म सारी तुम वनियो यमिस मतलब मे पेंसिल तामत मे पेन तामत या किताब दी तामत यह इल्तिमास तो अमूमन इल्तिमास कर गलत इस्तेमाल मतलब प्रिंसिपलस लेखन दरखास्त पे लेखन तलगन मैं आपसे इल्तिमास करता हूँ इल्तिमास सही लफ्ज कह इल्तिमास बराबर बराबर वालिस कर अच्छा व दुआ तो दुआ वोन वही मगर यम चीज़ कर वनो तेली ये सेग अमरस सरायन शवाहिद सबूत दलाइल तेली वनो वह वन सीयगुल अम्र सीयगुल अम्र अरबा वह वनो कस बजे आज बजे स्वादत दह आज 3 मिनट अलाव तो यह दरसस मज पढ़ो दून दह यह दरसस मज वनो वह कि यम जन अमरिक सेग यम कस चोर मसलन गो फेल अमर तुम हेचमुत फेल अमर कथ पे बनाओ मसलन इजरिब उतलु इकरा इफ़अल यम गई सेद सेद गो यह फेल अमरुक सेग यह ब्या गो इसम फेलुल अमर गो हय्या अलस्सलाह हय्या इसम फेल अमर अत माने अमरुक मगर फेल इसम अत अम मूजूब वन कि यह फेल अलामत कबूल कर यह इसम तो फेल अम मूजूब कि अत मज फेल अमरुक माने इसम अम मूजूब कि फेल अलामत कबूल कर फेल अलामत क्या मसलन फेलस गर्दान गसन तसरीफ गसन फेलस तसरीफ गर्दान मसलन अजन वनो फ़अल फ़अल फ़अलु फ़अलत फ़अलत यत गसा यथ पठन हय्या अगर गसस तो फेल माजियस योत गसस मसलन अस वनो हय्या हय्या हय्यु हय्यत हय्यत हय्यन न अगर गसस मगर अत बन पे मुजारे कह अत बन पे अमर कह फेलस मज गसन तमाम चीज गसन तेल वनो तथ फेल अत गस कह हय्या अलस्सलाह त्रेयम अल मसदर अन नायब अन फ़अल अमर बहरहाल यम काबिल तशरीह सारी चीज़ ूरिम अल मुजारे अल मकरून बिलामिल अमर यानी लाम अमर जैसे लितुमिनु बिल्लाहि व रसूलिहि बस ये करो इंशाल्लाह आज पूरा पोर तेज तेज ना ओन पता यह क्या ओन पता फोन गो रल हम माता मात रहा